पा लिया। तू ही दिल की है रौनक, तू ही जन्मों की दौलत, और कुछ ना जानूं, बस इतना ही जानूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या। अब सीधा प्रसारण करो। हे संग राम राम, जय जोहार। संगवारी हो, बड़े पाँव परा, छोटे तो खुशी रह। तो आज ना हई, मैं तोर बायना ले जात हूँ। ओमा ते देखबे ना, अरे, तोर एक ठा झुहा दिख जाही। हाँ, कहते, ता संगवारी हो, आप मन थंबनेल ला देख डारे होइहा, मैं कहाँ जात हूँ। और ये संगवारी हो, 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट होथे, त ये चीज ह मिलथे। बस का ले जात हूँ मैं? ले बता। काला कथे? अड़का रथे। देखा, वो जानथे संगवारी हो, अड़का रथे कहिके, तोला मैं ले जात हूँ संगवारी हो, वो ह सक्ती में है, और सक्ती से यहाँ ह 20 किलोमीटर है संगवारी हो। अमानदुला हमन के पोस्ट ऑफिस परथे, लेकिन वहाँ नहीं है। काबर कि संगवारी हो, कुछ कुछ मिस्टेक हो जाथे, तो धुरिया भी होथे, पास भी आथे, कभी कभी लेट हो जाथे। 1 महीना वेट कराई संगवारी हो, 1 महीना के बाद मैं लेहे जात हूँ। 1 महीना नहीं आ रहिसे, आज कॉल आ रहिसे कि आहे कहिके। अब मोर करा वैसे कंटेंट भी नहीं रहे संगवारी हो, घर में ब्लॉग बना बना के, त बने रहा संगवारी हो, मैं जात हूँ प्ले बटन लेहे। और यहाँ फर्स्ट स्टेप है संगवारी हो, बहुत ही खुशी होत नहीं हो भाई, का ऐसे करत हो? बढ़िया तो कहा था। हैं? ओमा ना, मैं सुने है ना अम्मा, ओमा चांदी रथे, ओला बेचबो। सही तो? चिन्हा रखबो का? चिन्हा रखे, ओमा चांदी रथे, संगवारी हो दे। आप मन ला के बता देगा डायरेक्ट। त ले संगवारी हो निकलत हँव, बाकी बने रहा रोड मा, बाकी ब्लॉग अच्छा लगी त लाइक कमेंट शेयर करिहा, अउ सब मोला बधाई देवा। संगवारी हो, फाटक हा अभी बंद हे, अउ मैं बहुत ही उत्तेजित, मतलब उत्साहित होत संगवारी, मोर जी म ना सांस नहीं है, मतलब मोर प्ले बटन ला कोई ले झन जाही, ओमा चांदी रथे तेला निकाल के बउर झन लिही। अउ ना मोर अम्मा कहे हे प्ले बटन आही ना त ओकर कराही बनाबो, नहीं का? हाँ। मतलब बेहे ढार के कराही बना, तभी आए नहीं, यदि फाटक अभी बंद है। ट्रेन आथे संगवारी हो, मालगाड़ी है, लेकिन कुछ माल नहीं है। तो मैं आप मन ला यही कहना चाहता हूँ, ब्लॉग में बने रहा, बाकी अच्छा लगी आप मन ला, मोला पता है। राय ला पहिन लेथे रे। तो जिंदगी में संगवारी हो कुछ करना है तो करा रे, कुछ करा। आप मन अभी घर में बैठ के मोबाइल ला देखत हा, नहीं का भाई? यस। अभी हमारा भैया कत्ता ज्ञान दिसे, भैया हमारे ले 80 साल के बड़े हे। 82 साल होथे एला अभी। 82 साल चलत हे। भैया के बात ला संगवारी सुनना चाहिए। ये भाई ने बोला करने का तो करने का। मैं ला पूछा कि पिंपल काबर होथे, डौकी के कमी है कहिस, खुल गए। मैं ला पूछे कि मोर में पिंपल काबर होथे, डौकी के कमी कही, तो संगवारी हो नेक्स्ट मंथ में शादी करिहा, ठीक है? हाँ। ता यही कहना चाहता संगवारी हो, जिंदगी में कुछ करा। कौन गीत देखे? त करा संगवारी हो, बाकी बने रहा ब्लॉग में। संगवारी हो, हमर भारत में बहुत ही बड़े दुख पेल दे हे संगवारी हो। आप मन सुनत हा संगवारी हो, ये चौर के ट्रक जात हे, अउ अति धूल डस्ट भरे हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो। आप मन कभी मत आहा, आहा दू चार सोच के आहा। देखा आप मन, हमन दादा, ए बेग करी तो कुछ दादा। त संगवारी हो, मैं गहू कहा था, हमन अभी चिपकाने वाला हन, त फिर का संगवारी हो, चक्कल बता, चक्कल अरे। देखा, ए चप्पल, चक्का, चक्का कह रहे हैं मैं, हाँ। अउ संगवारी हो, आवाज नहीं आ रही। बस, बस संगवारी हो, आप मन देखा। तो संगवारी फाइनली मिल गए। दे साइड है, दे। ले। एकर जो अनबॉक्सिंग हे संगवारी, ओला घर में करबो हमन, ठीक है। त चला भाई के घर, अउ का करबो। ए दे, एती लिखा ना, ए दे। इस समस्या को कुछ नहीं जिंदगी में। जरूर। दे ला। त संगवारी हो, फाइनली हमन घर आ गए हन। ए है ना, एक महीना से पेंडिंग में रहिस, एक महीना से। अउ एक आय, आप मन ला पता है संगवारी हो, बाकी एकर अभी ओपनिंग नहीं होए हे। अब ब्लॉग बहुत लंबा हो गए, ओपनिंग होही अभी। चला अंदर में, अम्मा अउ पापा ह करही अइसे काठी, अइसे, चला। कहाँ मगा? ये देख। कहाँ है, हम कहाँ जानबो? आ, बाहर चल, बाहर चल, बाहर चल, बाहर चल, आओ। चल, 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 जल्दी, जल्दी आ। देख आ। एको ठो चक्कू ले आवा। चक्कू ला, अम्मा के, दे पारा, दे पारा, दे पारा, घाम होती है। अभी संगवारी ब्लॉग में बने रहा, आप मन ला पता है, मोहू ला पता है, देखे मोर भी मतलब दिल बेचैन है, आप मन के भी बेचैन है संगवारी हो। अभी फाइनली चक्कू ही काटबो, देखाहाँ तुमन ला। बाकी ना, ये बहुत ही अच्छा होही संगवारी हो, एला घर के फ्रंट में ऐसे चटकाहाँ, अउ ये 1 लाख सब्सक्राइब कंप्लीट होथे ना, तब आथे। ये कैसे धरे हस जी? Well done. बाकी ना, देती आ, देख, हाँ है। चल, ना, चल, ठीक है। चल निकाल। का ए हरे? ए हा? हाँ। ए हा ना, एमा चांदी रथे, अउ ओला मतलब हमन टगला के कराही बनाबो। चांदी नहीं, हाँ, ए सिल्वर के त रथे हो। कैसे काटी? हाँ, काट। तहूँ करल काट। निकाल, ए देला काट देला। एला काट। हाँ, अब एला खोल ऐसे। हाँ, हाँ, बस, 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 अब ऐसे पलटा। ऐसे करना, दिल तेरे, दिल, दिल। हाँ, अब खोल। ए, उल्टा खोल देन, उल्टा खोल देन। रहा, रहा, रहा। ना, सीधा छे, सीधा छे। ए दे। ए संगवारी हो हमन ला रहा। ए हा, एहे, का बोलथे ओला, मतलब 1 लाख के जो कंप्लीट होथे ना, ते ओकर पासबुक के समझा, कछु कागजात होही। ए दे देखा, खोल अम्मा, खोल। अनिल किला लिखा है। ए दे, खोल एला। ए दे। हाँ, अम्मा, ये मत काटी नहीं दी, सर जाए बो। देखा संगवारी हो, एमा थोथना दिख जात हे, थोथना ओतके बढ़िया हे दे। मस्त गरु हे ना। ऐसे कान दे। हाँ, त काटी नहीं दिस ने। हमारी ये सर्टिफिकेट मिलिस हे। अउ का हे, जा ओला पिघला लेबे अउ कराही में ढार देबे, नहीं का? एक ठो फोटो खींच दे। ना गा भैया, देती है। धर देख लकड़ी अंदर। अब जान धर बे, काय देख। ऐसे खड़ा होन दे, तिल देख। हैं। खड़ा होन दे ना। पगली, देख आएगा। कॉन्ग्रेचुलेशंस लिखा है। और your 10, मतलब 100 कंप्लीट है कहा थे, your subscriber channel are you do and we can on the you. ये दे मायना दिख जात हे दे। एमा सिल्वर का हाँ, माँ। सिल्वर का दिया नहीं। गाँव भले जा परसाद बांटबे अब। हाँ, का कह रहे? सिल्वर का दिया नहीं। ये तो इच्छा रे रे। ये दी इच्छा रे, ये दे। ये दे थोड़ी है, एला निकाली, ना, तोड़ के वो निकाली नहीं कर। है। खिंचाही ना तो वो। Present to Anil महान भैया, डरात रहेगा। ए दे, अनिल किला लिखा है ना? अनिल बोला चंद्रा। अनिल चंद्रा झन कर दे, काबर के अनिल चंद्रा लिखा है, दोमा दे। हम देख अनिल चंद्रा ए लिखा है, कति दोमा दे कागजात में। ये दिमा। वही दे। और ये 10 दिन पहले लागे रहिसे। अब नहीं आए, नहीं बतात रहिसे, नहीं आए अभी कहा। कौन बताइस? त पूछे नंबर संबर ले कर हेवा करबे, त ऊपर में, ऊपर फोन करे, पता चलिस। ये देख, डाल दे रही सनी चंद्र। बहुत ही अच्छा है। तब बेइज्जती कर देथस मोर। ये लकड़ी, कतिया लकड़ी लागत तोला बता। लकड़ी सही लागत हे। मैं देख। कॉल काल कर रही का देता गा उपद्रव हो जाए। हैं। नहीं तो। ये तो लकड़ी है, ये प्लास्टिक है। बस ने बात थे। हाव। धर के भाई के तैं का लायक नहीं हस। धर अम्मा। अतके मेहनत से लायन। देखा संगवारी हो, मैं आप मन ला एक बात कहना चाहत हूँ, ठीक है? जिंदगी में कभू हार मत माना। अगर जे चीज नहीं आप मन करा, तब भी हार मत माना। जैसे फोन नहीं है, हार मत माना। आने के फोन ला मांग लो, ओकर से वीडियो बनाओ। कतका झन के इच्छा रथे संगवारी वीडियो बनाए के, और कतका झन के पढ़े के रथे। मोला पता है, कतका झन के पढ़े के भी इच्छा रथे और वीडियो बनाए के भी इच्छा रथे। त आप मन एक काम करा, जितना पढ़त हन उतना वीडियो भी बनाओ, जितना वीडियो बनात हो उतना पढ़ा भी। जिंदगी में कभू हार मत माना संगवारी हो। काहे के देखा तो 2-4 रुपये पैसा रही आप मन करा ना, तभे आप मन ला आने पूछी कि भाई तैं का करथस, समझा? त 2-4 रुपया रही तभे पूछी संगवारी हो, बाकी मतलब नहीं। आज ये दे, ये संगवारी हो मोर मेहनत के फल है। आप मन ला पता है मैं कत्ता स्ट्रगल करे हूँ। मैं हाँ, जब मोर कर कुछ नहीं रहिस, बतात हूँ, आज कैमरा भी है, फोन भी अच्छा से, कॉल वाला भी अच्छा से फोन है, आज ए मिल गया मोला, देखा, ए मिल गया ना, काबर? मैं मेहनत करे, मैं मेहनत करे ले बंद नहीं करे। भले महीना में एक ठा वीडियो देवा, भले 30 दिन में देता तेला 40 दिन में देवा, भले 2 दिन में देता तेला 5 दिन में देवा, जब भी माइंड में कंटेंट आथे डाल दो, मुझे कुछ भी याद डाल दो, समझा था ना आप मन? कभी मेहनत कम मत करा। आप मन जितना मेहनत करथा ना, उतके ही अच्छे फल मिलथे, समझा था? तो अगर ये संगवारी हो वीडियो आप मन ला अच्छा लगिस हो, ये ब्लॉग है, तो लाइक कमेंट शेयर करिहा। बाकी मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, राम राम, सेवा जोहार, सब ला ऐसे ही सपोर्ट बनाए रखा संगवारी हो। आज ये आहे, अगर अच्छा से मैं भी मेहनत करिहा, तो एक दिन गोल्डन प्ले बटन आही। ता